जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हरों आपके अपन परी, मोर यूट्यूब परी सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत हे, जोहार हे। तो संगवारी हो, आप सब कैसे हो? तो संगवारी हो, मैं भी नहा धो के ठीक लगे तैयार वगैरह हो गए हूँ। और टाइमिंग होवत हे अभी, टाइमिंग देख लेता हूँ, लगभग 11 बजने वाला है संगवारी हो, 2-3 मिनट कम है। और मरवाही जी के आए के समय होवत हे, तो मैं सोचत हों खाना पीना बना लिया जाए। तो झुनगा आलू मुनगा बनाहा संगवारी हो मैं। तो ना चलो चलथन किचन की ओर। और मैं नहा धो के तैयार हो चुके हूँ कुछ इस तरह से। मैं नहीं दिखत हूँ, लगे पीछे आ गए। तो कुछ इस तरह से तैयार वगैरह हो गए हूँ। ये देखो, है ना, ये दे, बाल नहीं बनाए हूँ, बस ऐसे ही, ये दे, कुछ इस तरह से। तो चलो चलथन किचन की ओर। यह गिर गए हैं, ये देखो, यह गिर गए हैं यहाँ की, देखो ये ना, ये है, गिर गए कर। अभी संगवारी हो, फूल वगैरह ला ना अभी मतलब कि कंफर्म करे नहीं पाथन कि एकर रखिन कि ओकर, तो एकर ये कुर्सी है गोल वाला, तो इही में ना रख दे हूँ मैं एला। कुछ इस तरह से दिखत है रूम है दे। और ऊपर मैंने एक ठो टांग दे, एक ठो नीचे में कर दे, लेकिन ये जगह ला मोला चेंज करना है, काबर कि मैं अच्छा नहीं दिखत, रखूँ तो बस एक ठो बस ही रखूँ, फिर बाकी वो साइड रखूँ कहत हूँ, है ना। बहुत सारा ऐसे सामान है कि नीचे ला मैं देखो, ये पूरा खदर बदर है, देखो खदर बदर है संगवारी, कई ठे ऐसे सामान है, तेला हम जमाएंगे ना अभी। तो संगवारी हो, एकरा आप मन देख सकत ह, एकरा ना मैं धोवत हों संगवारी हो, चावल धोवत हों, काबर कि मोला खाना चढ़ाना है। तो आप मन एकरा देख सकत ह संगवारी हो, फटाफट कि मैं एकरा चावल धोवत हों, फिर ओकर बाद अन्ना ला चढ़ा दूँ, काबर कि फिर मरावी जी के आए के टाइम भी होगे, जैसे कि मैं आप मन ला बताया हूँ। और हाँ संगवारी हो, जेमन पहली बार मोर चैनल में आए ह, तिमन मोर चैनल ला सब्सक्राइब करके जाहू, लाइक कमेंट करके जाहू, शेयर कर दू संगवारी हो ज़्यादा से ज़्यादा हो सकी त। अउ आप मन कती पानी गिरत हे कि नहीं, कमेंट करके बताओ संगवारी हो फटाक से। अउ ये देखो, मैं चले सब्जी बनाए ला, जो कि आप मन देख सकत ह, कढ़ाई ल चढ़ा रहे, त कढ़ाई हो गे गरम संगवारी हो, तो मैं ओमा डालत हवं तेल। तो चलो बने रहो मोर ब्लॉग में। तो संगवारी हो, देख सकत हो आप मन, भात होती वाला लगत हे। ये देखो, मस्त भात है, तब तक संगवारी हो, और सब्जी में हल्दी मिर्ची नमक सब डाल चुके हैं। तो कुछ इस तरह से देखो। तो संगवारी हो, खाना बनत हे अउ सब्जी भी बनत हे, दोनों ला एक साथ चढ़ा दिए हूँ। और फिर मरावी जी के आए के टाइम भी होत हे, तो आही तो फिर एक साथ खाबो, मतलब कि अभी करीब 20 मिनट कम हे 12 बजे बर, तब तक तो ये बन जाही, उतना ले मोर ख्याल से आ जाना चाहिए। कभी कभी लेट भी हो जाथे मरावी जी ला आए बर, तो मैं बना के रख दे रही हूँ गरम गरम, है ना। तो चलो संगवारी हो, ब्लॉग में ऐसे बने रखो। और देखो, आज कपड़ा धोए और बादल थोड़ा सा धूप कर रहिस हे, अब फिर से मतलब कि घटा करत हे फिर, और फिर मतलब कि कभी धूप करथे, कभी बादल छाथे, फिर धूप, फिर बादल छाथे। तो मैं है तो कंफ्यूज होती हूँ। ये देखो। तो चलो संगवारी हो, बने रहो आप मन ब्लॉग में। तो संगवारी हो, अभी ना सुबह के टाइम हो चुके हे और टाइम में हो गए संगवारी हो 8:30 बज के। और का कहिथे ना, मैं ना कल के ब्लॉग ला खत्म नहीं कर रहे हो, तो सोचे कि सुबह खत्म कर दो कहिके। तो मैं अभी उबालत हों, आज बहुत दिन बाद चना, चना जी, मटर मंगवा रहे हो मरावी जी के रहे, तो रात के भिगो दे रहे हो, तो अभी आलू और मटर ला उबालत हों, एक साइड चढ़ाए हवा चाय संगवारी हो। तो फिर हमन बस चाय वगैरह पीबो, फिर ओकर बाद और सब्जी बनाहूँ। संगवारी हो, एती मौसम ह तो अभी थोड़ा कुन सफा करे हे, अच्छा करे। आप मन कति कइसे करे, कमेंट करके बताओ। ये देखो मोर दाई जी, ये बनात हे। बाय बाय। बाय बाय नहीं। बाय बाय, टाटा। सब्सक्राइब करो, ये बोला करो, कुछ नहीं आए संगवारी हो, और अभी भी कुछ नहीं आए, बस जब भी देखी तो टाटा बाय बाय। तो संगवारी हो, जेमन फर्स्ट बार परी सीजी ब्लॉग ला देखत, तेमन जाके प्लीज मोर चैनल आप मन सब्सक्राइब कर दो, लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब करे ला झन भुलाहा संगवारी हो। तो चलो वीडियो अत्ते तक रही, वीडियो अच्छा लगी तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब करे ला झन भुलाहा संगवारी हो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।